अस्य श्री महालक्ष्मी सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य श्री महाविष्णुर्भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः महालक्ष्मीः देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ह्रैं कीलकम् मम सर्वपीठा परिहारार्थम् सर्वदुःखदुरितदारिद्र्य विनाशार्थम् सर्वाभीष्टसिद्ध्यर्थम् च श्री महालक्ष्मी प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानम् पद्मानने पद्मकरे सर्वलोकैकपूजिते सान्निध्यम् कुरु मे चित्ते विष्णुवक्षस्थलस्थिते भगवद्दक्षिणे पार्श्वे श्रियम् देवीम् अवस्थिताम् ईश्वरीम् सर्वभूतानाम् जननीम् सर्वदेहिनाम् चारुस्मिताम् चारुदतिम् चारुनेत्राननभ्रुवम् शुकपोलाम् सुवर्णाग्रन्यस्तमौक्तिककुण्डलाम् सुकेशाम् चारुबिम्बोष्टिम् जक्ततुङ्गघनस्तनीम् अलकाग्रैरलिनिभैः अलङ्कृतमुखाम्बुजाम् लसत्कनकसङ्काशपीनसुन्दरकन्दराम् निष्ककण्ठीम् स्तनालम् विमुक्ताहारविराजिताम् नीलकुन्दलमध्यस्थमाणिक्यमकुटोज्ज्वलाम् शुक्लमाल्याम्बरधराम् तप्तहाडगवर्णिनीम् अनन्यसुलभैतैस्तैः गुणैः सौम्ययुताम् निजैः अनुरूपानवद्याङ्गीम् हरेर्नित्यानपायिनीम् श्रीवासुदेव महिषी पुम्प्रदानेश्वरेश्वरी अचिन्त्यानन्द विभवा भावा भावविभाविनी अहम् भावात्मिका पद्मा शान्तानन्दजितात्मिका ब्रह्मभावम् गदात्यक्तभेदा सर्वजगन्मयी षड्गुण्यपूर्णा त्रयन्तरूपात्मानभकामिनी एकयोग्या शून्यभावा कृतिस्तेजप्रभाविनी भाव्यभावकभावात्मा भाव्या कामदुःखात्मभूः भावा भावमयी दिव्या वेद्यवेदकपावनी जगत्कुटुम्बिन्यखिलाधारा कामविजृम्भिणी पञ्चकृत्यकरी पञ्चशक्तिमय्यात्मवल्लभा भावा भावानुगा सर्वसम्मदा आत्मोपगूहिनी अमृतचारिणी सौम्या सौम्यरूपा व्यवस्थिता आद्यन्तरहिता देवी भवभाव्यस्वरूपिणी महाविभूतिः समताम् गता ज्योतिर्गणेश्वरी सर्वकार्यकरी धर्मस्वभावात्मा कृतस्थिता आज्ञा समविभक्ताङ्गी ज्ञानानन्दक्रियामयी स्वातन्त्र्यरूपा देवोरस्थिता धर्मधर्मिणी सर्वभूतेश्वरी सर्वभूतमातात्ममोहिनी सर्वाङ्गसुन्दरी सर्वव्यापिनी प्राप्तयोगिनी विमुक्तिदायिनी भक्तगम्या संसारधारिणी धर्मार्थवादिनी व्योमनिलया व्योमविग्रहा पञ्चव्योमपति रक्षव्यावृत्तिप्राप्य पूरिणी आनन्दरूपा सर्वाप्तिशालिनी शक्तिनायिका हिरण्यवर्णा हैरण्यप्राकारा हेममालिनी प्रस्फुरस्था भद्रहोमा वेशिनी रजतस्रजा स्वाज्ञाकार्यमला नित्य सुरभिर्व्योमचारिणी योगक्षेमवहा सर्वसुलभे च क्रियात्मिका महासमूहा निखिलप्ररोहा वेदगोचरा विस्मयादायिनी ब्रह्म संहिता सुगुणोत्तरा प्रज्ञा परिमितात्मानु